के उमर बढ़ाए बर हनुमान जी लगे पूरा बंधन, कि श्री राम जी के उमर बढ़ाए बर हनुमान जी लगा दिस अपन शरीर में पूरा बंधन। संगवारी, आप मन ला सुरता आ जही रामायण के। ये दे, छोटे झरना हे, छोटे झरना। जेन ला तौरे नइ आए तेन एती आके नहा सकत हव, जेन ला तौरे ला आथे तेन बड़े में नहा सकत हव। अब तो जबरदस्त चलत हे, एकदम जबरदस्त, ताबड़तोड़, मजा आ गया देखे में, एकदम दिल खुश हो गया। ये दे, देखा संगवारी हो, कैसे दिखत हे, दे, गिरत पानी हे, झर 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 झर। मोर सिया देही मा, मोर सिया देही। अरे, बहुत दूर दूर से यहाँ नहाए बर आए। कहाँ से आए हो, कहाँ से? हम गोरखपुर से आए बानी, गोरखपुर से, देवरिया। देवरिया, यूपी? हाँ, यूपी। कहाँ से? कुशीनगर से। कुशीनगर, यूपी से आए। प्रेम से बोलो सिया देवी माता की। झरे झरा झरे झरना बोहाथे। श्री राम जी के उमर बढ़ाए बर हनुमान जी लगे पूरा बंधन, कि श्री राम जी के उमर बढ़ाए बर हनुमान जी लगा दिस अपन शरीर में पूरा बंधन। और जम्मो झन ला वीडियो देखइया ला हार्दिक हार्दिक अभिनंदन। तो संगवारी हो, नया ब्लॉग में आप मन के हार्दिक हार्दिक अभिनंदन हे। तो आज आप मन ला दिखावत संगवारी बहुत ही बेहतरीन जगह सिया देवी मंदिर बालोद जिला के संगवारी, तो पूरा वीडियो में बने रहो, आप मन ला दिखावत। हरियर हरियर पेड़ हे देवत हे सुग्घर छाँव, कि हरियर हरियर इहाँ पेड़ हे देवत हे सुग्घर छाँव। तो संगवारी, हमन आज पहुँच गए सिया देवी, जे गाँव हवय नारा गाँव। तो संगवारी, नारा गाँव में बसे हे, बालोद से 24 किलोमीटर दूरी हे संगवारी इहाँ के। तो संगवारी, आप मन आ सकत हव बिल्कुल, और आप मन पूरा दर्शन कराबो सिया देवी के, और कैसे कैसे इहाँ का का हवे ओला सब ला दिखाबो और बताबो, काबर कि इहाँ बहुत ही सुग्घर सुग्घर जगह हे संगवारी, आप मन के दिल ला छू ली, बहुत ही बेहतरीन जगह हे, आप मन पूरा दिखाबो, तो वीडियो में पूरा बने रहा। चलो चलता। तो संगवारी, हमन पहुँच गए हवन बालोद के सिया देवी। और देख सकते हैं ये दे नजारा आप मन दिखा देती, ती नारियल मिलत हे, ओकर बाद नारियल आगे चलबो, आप मन ला मंदिर दिखाबो, मंदिर के दर्शन कराबो। तो चलो चलथन, दाई में नारियल बेचत हे, देख सकते हैं। और संगवारी देख सकते हैं, घुमैया आए ते मन छत्ता धर के आहे दे, घूमत हव। ये दे घूमत हे, चला चला चलथन। तो संगवारी हो, जय माता दी। और काबर की संगवारी हमन पहुँचे हैं सिया देवी के सुग्घर पावन धरा म पहुँच चुके हैं। देख सकते हैं पीछे में मंदिर कितना सुग्घर लगत हे। तो संगवारी आप मन ला बता दें, ये नवरात्रि के सीजन में भरपूर मात्रा में मेला जैसे भरा रहिथे, अभी भी ये चलत हे, आवा जावन सब आए हे, सब ला दिखाबो का का हे ओला पूरा बताबो। तो संगवारी वीडियो में पूरा बने रहो। चलो ले चलथन आप मन ला दिखाथन। संगवारी देख सकते हो नजारे दे, यहाँ से मंदिर घुसरत हवन, देख सकते हो मंदिर कैसे बने, जबरदस्त लगत हे नजारा ये दे। सिया देवी मंदिर ट्रस्ट हे दे, बहुत ही बेहतरीन हे। सब आए तन देख सकते हो, छत्ता धर के दे, छत्ता धर के घूमत हे दे, और पानी गिरत हे इतनी देख सकते हो दे। और सब नजारा के आनंद उठाबो दे। तो संगवारी देख सकते हो दे मंदिर के नजारा, ऐसे बने मंदिर देख सकते हो, बहुत ही सुग्घर नजारा हे मंदिर के। इतनी मंदिर परिसर ला देख सकते हो कैसे टाइप से हे दे, अतना बड़े मंदिर हे दे। देख सकते हैं। अब आप मन ला ले चलता सीधा यहाँ के झरना कैसे टाइप के बने हे, आप मन पूरा नजारा दिखा, बहुत ही सुग्घर यहाँ झरना चलत हे, नीचे में ले चल के आप मन दिखाथन। चलो तो आप मन ले चलथन दिखाथन। बीच जंगल म तोरे बसेरा, मोर सिया देही। नीचे कोती झरना बहात हे, वो कैसे चलत हे झरना, ओकर नजारा आप मन ला पूरा दिखाबो। देख सकता हो नीचे उतरथन, चला चल उतरथन। तो संगवारी आप मन ला दिखे चले हो गइस झरना, देख सकते हो कि कितना सुग्घर अभी बहात हे। तो तीर ले जाके दिखाबो संगवारी कैसे लगत होही, आवाज आत होही, आप मन ला पूरा आवाज सुनात होही झरना के, कल कल छल छल आवाज पूरा सुग्घर लगत हे, मस्त लगत हे। तो संगवारी हो, तो जबरदस्त चलत हे, एकदम जबरदस्त, ताबड़तोड़, मजा आ गया देखे में, एकदम दिल खुश हो गया। क्यों रे? सही लग रहा है, मजा आवत हे। तो संगवारी हो, आप देख सकते हैं, सब देखइया हे, तो मन देखत हवय। और काबर के इतना सुग्घर झरना बहात हे, एक नंबर लगत हे, एकदम जबरदस्त हे, एकदम खाटी टाइप के। और एक कोती संगवारी देख सकते हैं, पहाड़ हे, बड़े पहाड़ हे, पूरा नजारा देख सकते हैं, बहुत ही अच्छा लगत हे, मजा आवत हे यहाँ आके। पानी भी गिरत हे नीचे। अब संगवारी आप मन ला एती नीचे में ले चलथन, देख सकते हो आदमी मन कैसे अब नीचे में का करत हे, नहावत कि का करत हे, मुँह जाके नहाथन। छत्तीसगढ़ म सबले जादा धान बोए जाथे, वो तो हरे सरना। कि छत्तीसगढ़ म सबले जादा धान बोए जाथे, वो तो हरे सरना। अउ कतना सुग्घर लगत संगवारी, ये तो हरे सिया देवी के झरना। ये देख सकते हो संगवारी, कतना सुग्घर लगत नजारा, इतना दिल एकदम जीत लिया आप मन के, दिल ला भा ली। देख सकते हो सब नहवैया नहावत हे। तो इतनी संगवारी देख सकते हो, इतनी नदिया के पानी होती बहावत हे, देख सकते हो पूरा। अरे कई तगड़ा रे भैया, मजा आ गए। मन के समुंदर म तौरत हस, जैसे कमल संग पानी। जबरिया। जबरिया, यूपी? हाँ, यूपी। कहाँ से? कुशीनगर से। कुशीनगर, यूपी से। वो राजस्थान है, राजस्थान है। इधर, इधर। और संगवारी वाला तौरेलिया। आपके 36। ए हबीबी, कम टू छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ में पूरा नहाए बर आए संगवारी हो, काबर के हमर छत्तीसगढ़ बहुत ही बेहतरीन जगह, बहुत ही बेहतरीन जगह। झरना बहुत ज्यादा झरना। बारो महीना ये दाई, झरे झरा झरे झरना बोहाथे। बारह ठो मन ना बाहर से आए, एक झन, दू झन यूपी के, अउ एक झन ना राजस्थान के, देख सकत हो, साला मटर मटर करत हे। इधर देखा संगवारी हो, कैसे दिखत हे, गिरत पानी हे, झर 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 झर। सही तगड़ा नजारा है भाई, मजा आ गया यार, दिल खुश। देख सकत हो, कैसे लगा था? भाई, जबरदस्त नजारा, मजा आवत हे। कल तौरे लिया संग, तौरे राजस्थानी वाला लूटल नहीं है, तौरे सारे में तौरे नहाल गए। पकड़ के ला रे भाई, पकड़ के ला यार। अरे, अरे बाबू, अरे, मैं झपा जाबे। तो दादा तो खोजते रह जाई, फिर जल्दी आ। झरना कैसे लागे? कैसे लागे? तो संगवारी देख सकत हो, झरना के दर्शन हो गए। अब आगे हम अपन दिखाबो, तो वीडियो पूरा बने रहो। तो नजारा ला फिर से अब ऊपर के नजारा दिखाबो, का का हे तेला। अबे हम लोग का बैक करो। और देख सकत हो, सब आवत हे नीचे डाले नजारा के आनंद उठा के। तो नहा धो तको आगे देख सकत हो, नहा नहीं 4 दिन ले। तो संगवारी देख सकत हो नजारा यहाँ के सिया देवी के मंदिर, कतना भीड़ हे, सब दर्शन ले करे बर सब आए, देख सकत हो दे। पूरा नजारा देख सकत हो दे, दर्शन करिया मन के। प्रेम से बोलो सिया देवी माता की, सिया देवी मैया की, सियावर रामचंद्र की। चलो तो संगवारी आप मन ला दर्शन कराथन, यहाँ का हवय तेला दिखाबो और सिया देवी के आप मन ला दर्शन कराबो। चलो चलथन। तो चलो संगवारी आप मन ला एदे नजारा दिखाथन, मंदिर के परिसर में घुस चुके हैं, देख सकता नजारा, गर्भगृह प्रवेश निषेध है बोलत अंदर में। ये नजारा आप मन ला दिखाथन, यहाँ का हवय आप मन ला बताबो। ये मेरा ने संगवारी गर्भगृह सिया देवी के। तो देख सकता है दे। मोर सिया देही माँ, मोर सिया देही माँ। बोल सिया देवी माता की। तो संगवारी देख सकते थे मंदिर परिसर है, देख सकते हैं, कैसे सुघर लगत हे, मस्त एक नंबर। कई जबरदस्त पानी तको गिरा संगवारी डहर, का बताना आप मन ला। पूरा देख सकते हैं, सब आवत हे और सब दर्शन करे बर आत, देख सकते हैं, दर्शन करे ये मन ला। पूरा आप मन ला दिखा देते हैं कि नजारा का का हे तेला। संगवारी आप मन ला दिखाबो, एती ऊपर में का का हवय, एती पूरा हवय, का का मूर्ति बने हे संगवारी, ओती ले चलथन आप मन ला, देख सकते हैं, भैया मन जावत हे। तो चलो आप मन ला ले चलथन, दिखाथन। संगवारी देख सकते हैं, सीता देवी ये मेरन हे, वो आगे हम का का हे आप मन ला दिखाथन पूरा। तो संगवारी आप मन ला सुरता आ जही रामायण के, जो कि लव कुश राजा रामचंद्र के घोड़ा ला जब बांध के रखथे ना, वो नजारा आप मन देख सकते हैं, लव कुश हे, वो घोड़ा ला बांध के रखे हे। अउ का हे संगवारी आप मन ला दिखाथन एती राम भगवान अउ लक्ष्मण भगवान तको ए जगह, तो आप मन ला दर्शन कराथन। सियावर रामचंद्र की जय। ये दे देख सकत हव राम लखन दोनों भाई देख सकत हव दे। अउ का का हे संगवारी आप मन ला पूरा दिखाथन। अउ ये मेरा ये जगह आथे, झरना, छोटे झरना, आप मन ला बड़े झरना में दिखाएन, तो अब छोटे झरना तको दिखा देथन कैसे टाइप के हे। तो देख सकत हव संगवारी, एती नीचे कोती एदे छोटे झरना चलत हे, आप मन ला तीर में लेके चल के दिखाथन। संगवारी, देख सकत हव एती के नजारा, एदे छोटे झरना हे, छोटे झरना। जेन ला तौरे नइ आए तेन एती आके नहा सकत हव, जेन ला तौरे ला आथे तेन बड़े में नहा सकत हव। तो दोनों तरफ नजारा आप मन ला दिखाथन एदे। तो संगवारी, एदे छोटे झरना एदे। व्यू कतना सुघर लगत हे, एकदम मस्त लगत हे, नजारा एकदम जबरदस्त, बेहतरीन टाइप के। ये सब भाई मन नहाए बर तको आहे। तो संगवारी देख सकत हव, हमन जावत हवन, तो ओमन आवत हवे, बहुत भीड़ बढ़ चुके हे संगवारी। जब आहन त हमन ह एके झन रहेन एके गाड़ी म, अउ अभी बहुत गाड़ी आ चुके हे, बहुत दूर दूर के सब आवत हे, अउ देखत हे, दर्शन करत हे। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस हे, कमेंट जरूर करहू अउ शेयर कर दहू। धन्यवाद, फिर मिलथन नवा वीडियो में। जय जोहार।